नौजवानों, आज मैं तुमसे कहना चाहूंगा, आज मैं तुमको मुखातब करके कहता हूं, इस पर गौर व फिक्र करो कि अल्लाह रब्बुल इज्जत ने तुमको कितनी अच्छी जिंदगी अता की है। आज तुम बिल्कुल सही सालिम हो, आज तुम्हारे पास ताकत भी है, आज तुम्हारे पास कुव्वत भी है, आज तुम्हारे पास हर चीज है, आज तुम चल भी सकते हो, आज तुम हर कुछ कर सकते हो। अब तुम्हें फैसला करना है कि हमें जिंदगी किस तरह से गुजारनी है, हमें जिंदगी को किस तरह से गुजार करके जाना है। और मेरे नौजवानों, आज तुम देखो 18 साल का नौजवान तुम्हें चौराहों पर नजर आएगा। आज तुम 18 साल के नौजवान को देखो, कोई नशा करता हुआ नजर आता है, कोई बदकारियों में मुलव्विस होता हुआ नजर आता है, कोई किसी तरह से जिंदगी को गुजार रहा है। और मेरे नौजवानों, मैं तुमसे कहना चाहूंगा, ये जो तुम अपनी जिंदगी को यूं खराब कर रहे हो, ये जो अपनी जिंदगी को यूं बर्बाद कर रहे हो, कभी तुम नशा करके अपनी जिंदगी को बर्बाद करते हो, कभी तुम चौराहों पर बैठकर यारबाजियां करके अपनी जिंदगी को खराब करते हो, कभी तुम दूसरे काम करके अपनी जिंदगी को खराब करते हो। और नौजवानों, इस चीज का फैसला करो। अल्लाह रब्बुल इज्जत ने तुमको जिंदगी अता की है, ये इतनी अजीम नेमत तुमको दी है, बिल्कुल सही सालिम तुमको बनाया है। अब फैसला तुम्हें करना है कि जिंदगी हमें किस तरह से गुजारनी है, हमें किस तरह से जिंदगी गुजार करके जानी है। और नौजवानों, मैं तो बस इतना कह सकता हूं, अल्लाह रब्बुल इज्जत ने तुमको ये जिंदगी अता की है, तुमको सही सालिम बनाया है, तो अपनी जिंदगी को कुरान के फरमान के मुताबिक गुजारो, शरीयत मुस्तफा के मुताबिक गुजारो। अगर तुमने अपनी जिंदगी को शरीयत मुस्तफा के मुताबिक गुजार दिया, कुरान के फरमान के मुताबिक गुजार दिया, और नौजवानों, मैं तुमसे कहना चाहूंगा, तुम्हारी जिंदगी भी कामयाब हो जाएगी, मरने के बाद आखिरत भी कामयाब हो जाएगी। आज तो तुम इधर आदर अपनी जिंदगी को गुजार रहे हो, अपने दिल में पक्का अकीदा बना लो, ये अहद कर लो कि आज के बाद अपनी जिंदगी को गुजारेंगे तो नबी अकरम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम के फरमान के मुताबिक जिंदगी को गुजारेंगे, कुरान के फरमान के मुताबिक जिंदगी को गुजारेंगे। अगर तुमने कुरान के फरमान के मुताबिक जिंदगी को गुजार लिया, नबी के फरमान के मुताबिक जिंदगी को गुजार लिया, तुम्हारी जिंदगी कामयाब हो जाएगी। अल्लाह रब्बुल इज्जत तुम्हें यहां भी इज्जत अता फरमाएगा, यहां भी तुम्हारी ख्वाहिशात है अल्लाह रब्बुल इज्जत पूरी कर देगा। अगर तुमने अल्लाह रब्बुल इज्जत को राजी कर लिया और परवरदिगार तुमसे राजी हो गया, अल्लाह का नबी तुमसे राजी हो गए, तो तुम देख लेना तुम्हारी जिंदगी भी कामयाब, आखिरत भी कामयाब। अल्लाह रब्बुल इज्जत ने जिस तरह तुम्हें इस दुनिया में भेजा है, हर चीज तुमको खाने के लिए रिस्क भी अता किया, तुम्हें रहने के लिए, आराम करने के लिए अच्छी अच्छी तुम्हारे लिए फैसिलिटी अल्लाह रब्बुल इज्जत ने बनाई, हवा का इंतजाम किया, पानी का इंतजाम किया, तुम्हारे लिए सांस लेने के लिए हवा को बनाया, जिंदगी को गुजारने के लिए अल्लाह रब्बुल इज्जत ने पानी को बनाया, और तुम्हें जिंदा रहने के लिए अल्लाह रब्बुल इज्जत ने रिस्क का इंतजाम किया। जब अल्लाह रब्बुल इज्जत तुम्हारे इंतजाम पहले से फरमा रहा है, नौजवानों, इस चीज पर गौर व फिक्र करते हुए अपनी जिंदगी को गुजारो। अल्लाह रब्बुल इज्जत तुमको यहां भी इज्जत अता फरमाएगा, और मैदान महशर में अल्लाह रब्बुल इज्जत तुम्हारी बख्शिश फरमाएगा, तुम्हें जन्नत अता फरमाएगा। क्योंकि अपनी जिंदगी को तुम ज्यादा से ज्यादा नमाज में गुजारा करो, ज्यादा से ज्यादा नमाज में गुजारो। तुम दुनिया की कितने भी काम करने वाले हो, तुम्हारे सारे काम बाद में कबूल किए जाएंगे, पहले तुम्हारी नमाज कबूल की जाएगी, उसके बाद दूसरे काम कबूल किए। नौजवानों, आज मैं तुमसे कहना चाहूंगा, आज मैं तुमको मुखातब करके कहता हूं, इस पर गौर व फिक्र करो कि अल्लाह रब्बुल इज्जत ने तुमको कितनी अच्छी जिंदगी अता की है। आज तुम बिल्कुल सही सालिम हो, आज तुम्हारे पास ताकत भी है, आज तुम्हारे पास कुव्वत भी है, आज तुम्हारे पास हर चीज है, आज तुम चल भी सकते हो, आज तुम हर कुछ कर सकते हो। अब तुम्हें फैसला करना है कि हमें जिंदगी किस तरह से गुजारनी है, हमें जिंदगी को किस तरह से गुजार करके जाना है। और मेरे नौजवानों, आज तुम देखो 18 साल का नौजवान तुम्हें चौराहों पर नजर आएगा। आज तुम 18 साल के नौजवान को देखो, कोई नशा करता हुआ नजर आता है, कोई बदकारियों में मुलव्विस होता हुआ नजर आता है, कोई
کوئی کسی طرح سے زندگی کو گزار رہا ہے، او میرے نوجوانوں میں تم سے کہنا چاہوں گا، یہ جو تم اپنی زندگی کو یوں خراب کر رہے ہو، یہ جو اپنی زندگی کو یوں برباد کر رہے ہو، کبھی تم نشہ کر کے اپنی زندگی کو برباد کرتے ہو، کبھی تم چوراہوں پر بیٹھ کر یار بازیاں کر کے اپنی زندگی کو خراب کرتے ہو، کبھی تم دوسرے کام کر کے اپنی زندگی کو خراب کرتے ہو۔ او نوجوانوں، اس چیز کا فیصلہ کرو، اللہ رب العزت نے تم کو زندگی عطا کی ہے، یہ اتنی عظیم نعمت تم کو دی ہے، بالکل صحیح سالم تم کو بنایا ہے، اب فیصلہ تمہیں کرنا ہے کہ زندگی ہمیں کس طرح سے گزارنی ہے، ہمیں کس طرح سے زندگی گزار کر کے جانی ہے۔ او نوجوانوں، میں تو بس اتنا کہہ سکتا ہوں، اللہ رب العزت نے تم کو یہ زندگی عطا کی ہے، تم کو صحیح سالم بنایا ہے، تو اپنی زندگی کو قرآن کے فرمان کے مطابق گزارو، شریعت مصطفیٰ کے مطابق گزارو۔ اگر تم نے اپنی زندگی کو شریعت مصطفیٰ کے مطابق گزار دیا، قرآن کے فرمان کے مطابق گزار دیا، ان نوجوانوں میں تم سے کہنا چاہوں گا، تمہاری زندگی بھی کامیاب ہو جائے گی، مرنے کے بعد آخرت بھی کامیاب ہو جائے گی۔ آج تو تم ادھر اپنی زندگی کو گزار رہے ہو، اپنے دل میں پکا عقیدہ بنا لو، یہ عہد کر لو کہ آج کے بعد اپنی زندگی کو گزاریں گے تو نبی اکرم صلی اللہ تعالی علیہ وسلم کے فرمان کے مطابق زندگی کو گزاریں گے، قرآن کے فرمان کے مطابق زندگی کو گزاریں گے۔ اگر تم نے قرآن کے فرمان کے مطابق زندگی کو گزار لیا، نبی کے فرمان کے مطابق زندگی کو گزار لیا، تمہاری زندگی کامیاب ہو جائے گی۔ اللہ رب العزت تمہیں یہاں بھی عزت عطا فرمائے گا، یہاں بھی تمہاری خواہشات ہیں اللہ رب العزت پوری کر دے گا۔ اگر تم نے اللہ رب العزت کو راضی کر لیا اور پروردگار تم سے راضی ہو گیا، اللہ کا نبی تم سے راضی ہو گئے، تو تم دیکھ لینا تمہاری زندگی بھی کامیاب، آخرت بھی کامیاب۔ اللہ رب العزت نے جس طرح تمہیں اس دنیا میں بھیجا ہے، ہر چیز تم کو کھانے کے لیے رزق بھی عطا کیا، تمہیں رہنے کے لیے، آرام کرنے کے لیے اچھی تمہارے لیے فیسلٹی اللہ رب العزت نے بنائی، ہوا کا انتظام کیا، پانی کا انتظام کیا، تمہارے لیے سانس لینے کے لیے ہوا کو بنایا، زندگی کو گزارنے کے لیے اللہ رب العزت نے پانی کو بنایا، اور تمہیں زندہ رہنے کے لیے اللہ رب العزت نے رزق کا انتظام کیا۔ جب اللہ رب العزت تمہارے انتظام پہلے سے فرما رہا ہے، نوجوانوں اس چیز پر غور و فکر کرتے ہوئے اپنی زندگی کو گزارو۔ اللہ رب العزت تم کو یہاں بھی عزت عطا فرمائے گا، اور میدان محشر میں اللہ رب العزت تمہاری بخشش فرمائے گا، تمہیں جنت عطا فرمائے گا، کیونکہ اپنی زندگی کو تم زیادہ سے زیادہ نماز میں گزارا کرو، زیادہ سے زیادہ نماز میں گزارو۔ تم دنیا کی کتنے بھی کام کرنے والے ہو، تمہارے سارے کام بعد میں قبول کیے جائیں گے، پہلے تمہاری نماز قبول کی جائے گی، اس کے بعد دوسرے کام قبول کیے